जागा छ, ये जागा प से देवी देवता जसो आपले भजनेम केमेले छ, चार धाम, सर्वे तीर्थ चार धाम जप तप पंढरपुरेरे माई, चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण, से जप तप पंढरपुरेम छ। पण काशी, मथुरा, पंढरी, ये से जतराई काही आपण हिंडाचा, वो पोरागडेरे एक बार मातो टेक दिने तो आपण से तीर्थ वेगो करताणी से छ। आपणेन कती भटकेरो कोनी, कती जायरो कोनी। वो आपणेरे काशीमा भगवानेरे चरणेमा आपणेरो कुळदेव, कुळेरो देव जर आपण जाणा काढे तो आपणेन कुळेन उद्धार करच। तो आपण से ये भजनेम चाहो, से आजी होटो, ये माळा गिळा माळा काढताणी, हलाले पोटीन खाणो, कुकडीन पोसो, मुसलमाने हाते पोटी, मिया हाते तमाशा, मिया कदे नी, मिया हाते पोटी वो तो कदी न जाओ, बारेर न खाणो। आपण दारू, शिंदी, लबाडी ये से काम छोडो। भगवान आज जे ये नवरात्रे घटेमाई, ये नऊ दनेमाई तम ये याडी मर्यामार भक्ती करते आये छो। ये भक्तीरो भगवानेर नामेती भाटा तरगे छ। भगवानेर नामेमाई आवडी शक्ती छ। तो तमार संसारेन भी, तमार से नगरीना, तमार बाल बच्चाना, खेत खेतारीना, याडी मर्यामा, सेवा भाया, रामराव बापू, तमेन सेन तारते ले जाय, ये नामेन चालते रे, जेन सेन तारेवाळा छ। धक्को लगाड़ेवाळा छ, तमेन से निर्धन्यान धन, आंधळेन आंकी, कोढ़ीन को काया, बांझन को पुत्र, ये से वात तमेन से मर्यामारे नामेम रे, जेन से मळती जाय, काई काळजी करे छे ता। पण ये अब एक वात आजी होटो पूछू तमेन, ये आपका एक एक मनक्या, ये माहिती होटो न वेणो, एक मनक्या 100 मनक्या जोड़ेती ओरो धर्म मोटो होत। तो ई धर्मेरो काम तम से करते रेणो। आता केताणी ये भगवान रामराव बापूरे चरणेमाई तम आये छो, तमारो सेरो जय जयकार करिय। तमेन रामराव बापू घणो काई आशीर्वाद, तमेन अन धन। हाँ, ते भगवानेरे नामे पे चालो। आपण गुरुर वात मानेती, मनक्या गुरु कतो, गुरु कतो, गु कतो अंधारो, रु कतो माई अंधारेरो रूपांतर वजाळेमाई लायरो। बाबा रामराव बापू तमेन एक गुरु दे मेलो छ, ओडी तमार हेटा तेलंगाणामाई फौजू महाराज, ओर वातेमाई तम से चालते जाओ, से आचेरो वात मानो, कि वात मानेती मनक्या नानक्या हेनी, घणो मोटो बण छ। तो आपण से तमार फौजू महाराजेर वात मानताई से कार्य करते जाओ। तमारो से जो बाल बच्चाना आचो एज्युकेशन दो, शिक्षण दो, तमार जे आपणेरे समाजेर रूढी परंपरा एना आचो जतन रखाड़ेती आपणेरे माई बाल बच्चा माई संस्कार आवच, संस्कार आयेती आपणे बाल बच्चाना आचो कूं रेरो, नानक्याती कूं बोलेरो, मोटेती कूं बोलेरो, याडी बापेर सेवा आची करो, याडी बापेती आपणेन कोई देव मोटो रेनी। भगवानेरे नामेमाई घण मोट शक्ती छ। पण याडी बाप भगवानेती भी मोटो आपण याडी बापेन केते आवच, याडी बापेती कोई टावर न खाई चाय, याडी बापेर आपण आचो सेवा करी चाय, याडी बापेर सेवा करेती भगवानेर सेवा वे जावच। जो ई से आपणेन केमेले छ आणि सत्य वात छ, ये वातेमाई आपण से चाली चाय। भगवानेर आज जो ये घटेमाई भोजू महाराज तमेन लाय छ, अनुज हर साल पीढ़ी पीढ़ी आपणेरो ई चालतो रेणो चांदा सूर्या लगू। तो आपणेन कती आपणे तमारे लटान सेवा भाया याडी मर्यामा रामराव बापू धक्को कोनी लागे द। अतरी वात केताणी सेन थांबूचू। जय सेवालाल, जय रामराव बापू। बोलो सेवालाल महाराज की। अब दिंडी चोटीराव स्वामी शेखर महाराजेन भोजू महाराज स्वामी सन्मान करवच काबट्टी एक बारी जय मारो केले। भगवान रामराव महाराज, सेवालाल महाराज, जगदंबा याडीने सेर कानेमा सोरा पड़ा जेवड़ा जोर से बोलनो। जय बोलो सेवालाल महाराज की। बोलो सेवालाल। अब शेखर महाराज घणा आची वाते कच। कसे कतो म हुबो तो मन आटाई दिदी, तबा तमेन आटाई छ। तिरुपति समजावड़ा है कोई भी। तमार वासुज वेटिंग। आओ बाबू, आओ। जरा दूर से आए तम। बाद में तो तमसे, रमेश साहब, तमसे हटो, से हटो बाबू। वते हटो। अजय, एक दुर्गा चालीसा बोलतानी, आरती देतानी, इरमुड़ी छोड़ना का महाराज। गोपाल स्वामी। गोपी स्वामी। इरमुड़ी के ये पर खोळे पर मेलिया, हेट मेलो मत। इरमुड़ी गोड़े पर काढो, इरमुड़ी कुड़ी भी। और पाच छजो सामूल हेट बेसरे जना तो इरमुड़ी हेट मेलते जमीन सुटाळेगा। देवेंद्र स्वामी से। देवेंद्र स्वामी आज। गोड़े पर मेलन बेसो। हाँ, दुर्गा चालीसा। शिवा साहेब बोले, आजो पचत आजो। जय सेवा। से हात, हात मत्था ऊपरा, हात से ऊपरा। ओम श्री स्वामी।